मैं भी न्यू सोचूं अक या लुगाई इस घर में बिना बाळक, बिना खसम डट क्यूकर रही है, पर इसने तो आड़े खसम भी मिल रहा है अर बाळक भी मिल रहे हैं। तू माँ कहवाण के लायक कोनी। ए, रास्ते तो बेटा घणे थे इब्बे, सारे रास्ते थोड़े बंद होए थे। कित हैं ताऊ मेरे धोरे रास्ते, मन्ने न्यू तो बता दो। लुगाई भूखी रह सके है, सब कुछ झेल सके है, गरीबी अमीरी, पर अपने दामन पर दाग वो नहीं झेल सकती। चाची, क्यों सारी हाण उदास बैठी रहा करे? जो ढब देखो भूंडा मुंह करे रहो जी। राज, न्यू करां, चाची ने देहरादून घुमा ल्यावां तो। देहरादून? पहाड़ां तै बै लागे चाची ने। अरे उड़े पहाड़ां में जी लागेगा, सीळी सीळी हवा लागेगी, जी राजी हो जाएगा, थोड़ी मुस्कान आओगी चाची के चेहरे पे। तमने न्यू कोनी दिखदा के अक कुछ ज्यादा होण लग गया? दोनों जणे खड़े होके अर भीतर चले जाओ। न्यू कोनी देखदे अक थारी माँ मेरे तै चिड़ै है, तो के जरूरी है घर में रोज कुत्तक बजवाणा? अच्छा, तो हम सिर का दर्द हो गया चाची, हैं? अरे मेरे सर का दर्द कोनी हो, पर तेरी माँ खातर तो मैं सर का दर्द हूँ। एक बात बताऊँ, न्यू कहा करें, राड़ तै तो बाड़ भली। और जब न्यू बेरा है, वा देख के इन बातां तै चिड़ै है, तो क्यां खातर उसने रोज चिंगराए राख्या करूँ? चाची, तू सुणे ना करे। वाह। मैं बोलूं? मैं कहूँ सूं, चाची साफ साफ बता दे, हम अच्छे ना लागते तो, तेरे कन आके बैठ जां तो। किसी बात करो हो बेटा? अरे मन्ने दिखै ही कौन है थारे सिवा? भगवान ने मेरे तो औलाद दी कोनी, पर थम दोनों मेरी औलाद तै बढ़ के हो, अर थम इसी बात करी जाओ हो। एक काम कर लिया करो, वा जब बाहर ने जा रही हो, जब आ जाया करो। अर न्यू भी, उन्हें सत्संग का घणा ही शौक है मेरे ख्याल तै। हाँ, तू तो न्यू ए चाहवै है अक मैं सत्संगां में हांडे जां अर तू मेरे बाळकां पे काबू कर ले। ना बेबे। किसी बात करण लाग रही है तू? मैं सही कहूँ जो कहूँ, तम तो मेरी सुणते ना। मन्ने हजार बार कह राखी है अक इस लुगाई धोरे मत आया करो तम। तो के दिक्कत होगी माँ? दिक्कत या होगी अक या म्हारे घर में मनहूस है, इसी तै अपणी औलाद क्यों ना जाम लेती? माँ, हम भी तो इस्से के बाळक होंगे, अर तू सारी हाण मेरी चाची तै सोभा ना आया कर। फिर न्यू करो, इस्से ने माँ बणा लो, मैं मर जाऊं किते जाके। माँ, मरण की के जरूरत है? चाची गेल कलेश मत करया कर। तमने तो मैं ही कलेशी लागू हूँ, लेके लठ थारा सूंड तार दूंगी इबे। माँ के स्यामी नहीं बोल्या करते। अर बेबे, बाळक हैं। रहण दे तू, घणी अच्छी बण के मत दिखावै, ठीक है? पाछे तो तन्ने सिखा थी, दोनों ओड़ बैठा कर इनके कान भरण लाग रही थी, ये तो अच्छी बण के दिखावै है। के सिखा दिया म्हारे ती? बेबे, मैं तो कलह ते डरदी कहूँ थी। माँ बेटा, थारी माँ ने पसंद कोनी तो इसा काम क्यों करो हो? या ही समझाण लाग रही। उल्टी शिक्षा कोनी दी कुछ भी। बता। हाँ, या ही बात थी। कलह ते डरे ना तो तू ये काम ना करे। के रे, के प्या दिया मेरे बाळकां ती घोळ के, जो सारी हाण तेरे पाछे पाछे हांडे जां सैं, काले मुंह की नागण। माँ, चाची ने के बिगाड़ राख्या है तेरा, जो इतना भद्दा भद्दा बोलण लाग रही तू? अब थम चुप हो जाओ ना, कलह तो थम बढ़ाण लाग रहे हो। चाची, इसमें म्हारा के खोट है? ये माँ इतना ओळा सोळा बोलेगी, क्यूकर ओट लेंगे हम? तो ठीक कहण लाग रही है या, क्यों बैठा करो धोरे? चाची, फिर तू इसा मारती कंदी तो कोनी किमे। चुप हो जा, किमे ना बात है। अर ना फिर एक काम करूँ हूँ, लागे है मन्ने इस घर तै जाणा पड़ेगा, थम तो मानो कोनी। जांदी है तो कोन्या, कोन्या पैंडा छोड़े म्हारा, मैं ना मर लूंगी, इतणे कोनी छोड़े इन बाळकां ने तू। ना। के बड़ रहा माँ तेरे भीतर है? थम कोनी मानदे, बेरा नी थारे क्यों रहा। फेर अच्छी बण के जाती रहेगी। थारे ती मन्ने हजार बार समझा राख्या है अक इस लुगाई के धोरे रहणा बंद कर दो, या मनहूस है। माँ, तन्ने आच्छी सर्टिफिकेट दे दी चाची तै। Our new बता, जै तन्ने घर में कलेश राखणा है, क्यों सत्संगां में जाया करे? पूरी बड्डी सत्संगण भाई, अर उड़ै भजन गाण थोड़ी जावां ये, आपस में बैठ के चुगली करे हैं। ए बेबे, मेरी जेठाणी तो न्यू, मेरी दुराणी न्यू, अपणा खोट ना बताओ भाई। डट जाओ तम, काकी के चमचो, तमने तो मैं देखूंगी। निकम्मे किते के, बेरा ना के काला जादू कर दिया। बेरा ना कड़े गेर दिए वे। मेरी तो कोई चीज ठिकाणे से रह ना पाती। तू जा कड़े है? कित जाऊं थी? तो ये पर्स पुर्स और मेकअप माकअप? ना, वो तो मैं ना नए काना के ल्याई थी, वे ढूंढण लाग रही थी, पाए कोनी। इस घर में तो मेरी चीज जावे कित, मेरे तो नू समझ में ना आती। मन्ने पहर लिया। थम तो कित पहरो थे, खामखा ही मजाक करो। तू उनने छोड़ के और माँ का दिमाग ने थोड़ा ठिकाने ल्या दे। क्यों, कड़े गया माँ का दिमाग? माँ का दिमाग कति सनक रह्या है, चुगलियां में जा लिया माँ का दिमाग। तो जा लिया ना, इब वो तो किसे तै उल्टा कोनी आवे, अर मेरे बस की तो है कोनी माँ का दिमाग ठिकाणे सर ल्याणा। मैं अर सोकी माँ के आगे कोई ढंग सिर की बात कर द्यां ना, माँ कै चुभ ज्या है। तो फिर इसी बातें क्यों करो माँ के आगे जो चुभे हैं? नू कहे, तेरी चाची तै दूर रह्या करो, मनहूस सै। बता, के मनहूस उसका? तो या बात तो ठीक ए कहवै माँ, इसमें के गलत है? जरूरी है फिर थमने चाची तै बोलना? जरूरी है बातां का बतंगड़ बनाना? अरे तू किसी लुगाई है? चाची तेरी कितनी मेर लेवै है, कितना ध्यान रखे तेरा। तो मैं मानू हूँ मेर लेवै, जब माँ नै दिक्कत है तो जरूरी है के थमने बोलना? नू बता दो मन्नै, माँ अच्छी होगी अथवा चाची अच्छी होगी? म्हारे खातर तो दोनों बराबर सैं। बराबर तो कोनी राखते थम, थमने तो चाची चाची अच्छी लागे बस, माँ नै ना समझते थम। तो घर में सै भाभी, उस गैल बोलना बतलाना छोड़ द्यां? या बात माँ नै समझाओ, मन्नै के कहो हो? मन्नै तो कोई मतलब कोनी। माँ कै तो जाके जणू सींग मार दिया, चाची का जिक्र करता नहीं है। अरे बता, बालक ना होए, चाचा गुजर गया, इसमें चाची का के दोष है भाई? तो फिर एक काम कर लो, माँ के आगे मत बोल्या करो। थमने इतना ए जावे है ना, तो पाछे तै बोल लिया करो लुक म्ह। जरूरी है माँ तै दिखा दिखा के बोलना? अच्छा, घर की घर में चोर हो जावां, हैं? चोर होण की बात कोनी, जब माँ कै म्हारी समझाई ए ना समझ में आती, तो के फायदा माँ की गेल माथा मार के? सारी बात अपनी अपनी समझ की होया करें। अरे एक बात बता, मेरे ख्याल में ना तू लुगाई अर ना माँ, तू एक औरत हो के औरत का दर्द नहीं समझ सके, फिर क्यां की ममता है थारे में? अर चल छोड़ सारी बातां नै, मन्नै एक बात बता, काल नै या कहाणी तेरे में हो ज्या, तो तेरे दिल पर के बीते? किसी बात करण लाग रहे हो थम? मतलब कुछ भी कहोगे के? कुछ भी क्यों? आगली तै पूछ के देख, उसके दिल पर के बीत रही है। तो फिर माँ की गलती मेरे पे क्यों थोपण लाग रहे हो? समझूं मैं तो सारी। तो माँ की मेर क्यूकर लेण लाग रही तू, हैं? मैं ना लेती किसे की मेर, ठीक है? माँ नै कहो तो भूंडी, चाची नै कह दो तो भूंडी, मैं तो दोनों ओड़ तै भूंडी हूँ। चाची तै पूछ, उसका दिन क्यूकर कटे है। अरे हम नू सोचां हां, थोड़ी देर हंस बतला ले, वा डिप्रेशन में ना चली जा, कदे न कदे लटकी पावेगी बेचारी। ठीक है, खामखा की है ना घणी आगे की ना सोच्या करे, छोड़ो इन बातां नै, ये तो अपने घर की रोज की कहानी है। मैं चाय बना ल्यूँ, ना तो माँ फेर बोलेगी। रोज की कहानी, कहानियां का अंत करना थारे हाथ में सै, जै करना चाहो तो। हाँ, इब कै तो किमे फल लाग गया है ना, तो पाछली हाल तो एक अमरूद कोनी लाग्या। इब इस पे कपड़ा ढकणा पड़ेगा। हाँ, इन पेड़ां कै चपट्या रहिए। तो बालक काबू में नहीं कर सकता? बालक काबू में है, बालकां नै के जुर्म कर दिया? कित काबू में है वै? मन्नै उनतै नू कह ली, अक भाई इस मनहूस धोरै मत बैठ्या करो, अर लेंगे उस धोरै जा जा डटेंगे, निरभाग लुगाई धोरै। मन्नै तेरे ताईं 100 बार कह राखी है, किसे के बारे में बुरा नहीं सोच्या करें। उसमें उस बेचारी की के गलती है? भगवान नै जो कर दी उसके साथ, न्यू तो कोनी हमदर्दी राखूं, पर उसकै गैल पड़ी रहेगी सारी हाण। ओहो, मैं तो भूल ए गई, बालकां की कड़ै गलती बताऊं हूँ, उनका तो बाप ए इसा है, तेरी ए पैड़ा चाल रहे हैं वे भी। अरे मैं तो तेरे बरगा कोनी, मन्नै तो दया आवै है, वा बेचारी बखत की मारी लुगाई, अर तू उसकै और पाछै लाग रही है। किते बखत की मारी ना है, सब नै अपणे कर्मां का फल भुगतना पड़ै है। पहले तो बालक नहीं होए, फिर अपणे खसम नै खागी। बालक करणे इंसान के हाथ में है के? अरे ऊपर आला जब देवैगा, जब देवैगा। तेरा टेम तो हो गया जब तन्नै बात आवै है। याए तो मैं तन्नै कहूँ हूँ, वा बांझ लुगाई, उसकी नजर म्हारे बालकां पै है, अर अपणे बालकां नै समझा दे कि उसकै लवै नहीं लागेंगे। उसकी तो नजर किसे पै कोनी, पर तेरे आँख्यां में रड़कै सै। तेरा के लेके खा राख्या उसनै? बेचारी काम करै है, दो टूक खा ले सै, हैं? उसका तो खर्चा भी कोनी इतना। थारै तो बेरा ना के पट्टी बंध रही है उसकै नाम की, इसा के घोल कै प्या दिया उन्नै। मेरे ताईं तो किमे घोल कै ना प्याया। तू बेरा ना लुगाइयां में के के सीख कै आवै है, कुण तेरे ताईं के सिखावै सै? तन्नै जमा भी दया ना आती के उस पै? मैं ना सीख कै आती, वा निरे स्याण्यां धोरै जा है अर निरी भभूति ल्यावै है उड़ै तै। मन्नै तो कितै वा बाहर जाती दिखी ना, तू ही डग डग करती हांडै है, कदे उस घर में, कदे उस घर में, कदे उस बाबे कै। तमनै तो बाप बेटे में मेरे में ए खोट दिखै है। तो तू बात तो इसी करै है। के बात कर दी? इब कहण लाग रही, उसके सिवा तन्नै कोई और जिक्रा छेड़ा हो तो बता, घेर का, घर का, खेतां का, पर ना, वा सै। तो अपणे बालकां के बारे में भी ना सोचूं के? अपणे बालक सही सै दाऊ, पढ़ा दिए, लिखा दिए, नौकरी की तैयारी करण लाग रहे हैं, मिलगी तो ठीक सै ना, कमा खा लेंगे अड़ै। हाँ, न्यू पढ़ाए लिखाए हैं, अक वे और किसे की सेवा करें। के सेवा कर दी उसकी? अरे दो घड़ी उसके साथ बोल बतला भी नहीं सकते के? अक सारी हाण तेरे पल्लू कै बंधे रहें बालक, अर मैं भी। ना, ना, मेरे पल्लू के क्यों बंधो? जाके उसके पल्लू के बंध जाओ। इन बातां ने तो मारण की टाल कर दे, अर इस खोपड़े में थोड़ी आच्छी सोच राख ले। जा, कर ले। अर दो लुगड़ी सीम दे, इसके बाहर के घाल लांगे, ना गिल गटारी खावांगे। हाँ, मैं तो बस ये काम करण खातर हूँ, और तो किम्मे नहीं मानना मेरी। बाप बेटा बेरा ना उसके। अरे तो और कितनी धोक मारां आड़े, काम तो करना ही पड़ेगा घर में, हम ना करते के? सारी चिंगरी रहे सै। वा बुआ तो ना करती, बालकां ने सिखाण तै न्यारा। बोल बाली रह जाएगी गाँव भीतर ने। कृष्ण। अरे सुभाष। भाई, क्या हाल है? बढ़िया, तू सुणा, कई दिनां में चक्कर मारया यार। मैं जा रहा था के बाहर भीतर। अच्छा, वो बीज कौन सा बोया था? गेहूं का? हाँ। गेहूं का बीज तो इब लेणे जाणा था भाई। हाँ, बस उन्हें पूछना था, अच्छा उतरा था तेरा महले, हम भी बोला भाई। भाई, पाछली बार मन्ने बोया था, सरबती कंपनी का था, वो नंबर तो मेरा ध्यान कोन्या, बाकी इब लेण जाऊँ, दुकान आला ने बेरा है। बताइए तो, मन्ने कट्टा ल्यावांगे। मैं फिर तन्ने बता दूँ, ले आइए। हाँ, उसे खातर आया था भाई, मैं बीज लेने, वो बता नंबर कौन सा है? अरे नंबर कोन्या ध्यान भाई मेरे, मैं कह तो दी इब जाके ले आऊंगा जब बता दूंगा। अरे एक और खास बात सुण की, उनमें तो पाणी भी कम लाणा पड़े है। अच्छा। हाँ। चल गेहूं का बीज तो मैं फेर ले आऊंगा, चाय पाणी प्या दूं तन्ने। चल भाई, 2 मिनट बैठा इधर। और यार, तू के रोज रोज आवे है। ना भाई, और क्या। खाद बुआ लिया के? नहीं, डीएपी बोया, के बोया है? एनपीके। ठीक सै तो। राजे। हाँ। अरे ओ बद्दी, अपना काम कर ले ने। मारे जब बात रे, पीपी डिकड़े। ओ। मर रहेगा। ये जूते या जींस, अरे एक आधे कपड़े छोड़े ना छोड़े मेरे। अरे के बिजली पड़गी, पैर लिए तो। मेरे लत्ते, मेरे लत्ते। मामा के तो ले आया था। मामा का तो ना ले आया, पैसा दे के ले आया था। अर तेरा हर बार का काम सै, टांग के बैठ जा है। बात सुन ले मेरे जी ने, कलेश करने की जरूरत नहीं है, चार जुगले बाबत है। के कड़े तार रहे हो? के बात होगी? देख ने, कपड़े लेके आया था, जूते लेके आया था, मोगले की तो ब्याह बरात में चला जाऊंगा, टांग के बैठ गया। तो फिर क्या हो गया? इसके तो सही आ रहे हैं। सही तो आवेंगे, सेम साइज है और रुपये मेरे लाग रहे हैं। सारी हाण रपे रपे, के छाती पे धर के लेके जाओगे रपया ने? थारा ही तो भाई होगा, कोई बिराना है। भाभी, इसकी किस्मत बढ़िया थी जो तेरी गेल्या ब्याह हो गया। तेरा तो मेरी गेल ब्याह होना चाहिए था। इब फेरे फिरवा दूं। ओहो, मजाक करे। अरे सोखी, तन्ने तो इनकी आदत का बेरा है, ये कड़ा करया करे, इन्हें कोनी अच्छा लगता इनके कपड़े थम पहरो जब, जरूरी है पहरने? भाभी, मेरी बात सुन ले, म्हारे दोनों भाइयां बीच में बोलने की जरूरत नहीं है। हे भगवान, बहुत जल्दी पासा पलटो थम तो, शर्म ना आती थमने? शर्म का क्या है भाभी, शर्म तो आनी जानी चीज है। माणस है ना, बेशरम होना चाहिए। अक नी रे बेशरम ना भाई। मन्ने बेशरम बोल रहा है थोड़ा। यार मारे क्यों है, उल्टी बात करने लग रहा। अच्छा ठीक है, लड़ाई करने की जरूरत ना है। चलो नीचे, चाय बना रखी है और आलू के परांठे बना रखे हैं, खा लो चल के। मन्ने तो खा लिए, यो मरा भूखा। और 500 रुपये चाहिए थे मन्ने, वो ही लेना था, भुला दिया ना तने मैं। 500 रुपये? मेरे जूते फांसी दे दिए तने। यार तू पहले भी तो दबा ल्यार था अपने जूते, आज पहर लिया यार, के बिजली पड़ गई राज यार, मैं तेरा भाई नहीं रहा। ये पाणी वाणा छोड़ दे, ठीक सै, बटवा में ले लिए नीचे जाके। 1000 रुपये ले जाऊं? 1000 सै कोई कितने लेके जाएगा? भाभी, 500 रुपये तू और दे देना, आज पार्टी है और वो यार दोस्त मेरे चिपट रहे हैं, यो निकली है। ओहो, दे दूंगी, चल नीचे। हैं? अरे डूब के मर जा रे निकली आदमी, 1000 रुपये तेरे बटुए में नहीं, बना फिरे चौधरी। हट। थारे देवर भाभी खिचड़ी पका लियो तो चालां नीचे। मैं तो को जानदा। अरे सुन तो, ओ भाई, दे दे यार, भाई। ताऊ जी। हाँ बेटा। मन्ने आप तै कुछ बात करनी है। बता बेटा, क्या बात करनी है? मैं न्यू कहूँ थी, मन्ने म्हारे घरां छोड़ आओ। कोई ना, एक दो दिन जा आ, फिर रात छोड़ आवेगा। ना ताऊ, मैं एक दो दिन खातर कोनी कहती। तो फिर? मैं परमानेंट खातर कहूँ हूँ। ये किसी बात करे है बेटा, के बात होगी, के बात होई सै तो मन्ने बता, हैं? या और बड़ा फैसला लेण लाग री तू, बिना ये सोचे समझे, के हो गया बता? ना, इसी कोई बात कोनी, बस मेरा ही मन कोनी लागदा उरे। और फिर इब तो एक राज ब्याह गया है, तड़के दूसरी बहू आओगी, सौ बात होवेंगी आपस री में, मतभेद होवेगा, अक हम इसने क्यों पाला। तो बेटी, इसी कोई बात कोन्या, तेरे साथ कुछ बात सै, अगर तेरी जेठानी किमे कहवै सै तो मेरे ताईं बता, राज अर किमे कहवै है तो बता। किमे न किमे तो बात सै ना, आज तै पहले तन्नै कदे कोनी कही इसी बात। ना ताऊ, किमे बात कोनी, बस मेरा नसीब ए बेकार है कोनी, जो चीज चाही वो मिली नी। भगवान ने एक ना गोदी आंगली दी कुछ, अक टाइम पास हो जाए किसे के सहारे, तो एक बार फायदा भी के है। अर देख, महंगाई का जमाना है ताऊ, आजकल अपनी अपनी फैमिली पल्या करे है। मेरा के है, मैं तो कित्ते भी जिंदगी काट लूंगी। कित्ते भी क्यों काट लेगी बेटी, यो तेरा घर सै। अरे राज अर शौकी तेरे तो बालक सैं, किसने कह दी तेरे बालक कोन्या? हाँ ताऊ, वो तो मन्नै माँ तै भी बढ़ के माने है। अरे इनकी माँ ने तू जाणे ए सै, तेरी जेठानी ने, उसकी तो आदत सै बरड़ बरड़ करण की। वा तो मेरे साथ भी न्यू सींग फंसाए राखे सै, बालकां ने भी न्यू धमकाए जा सै। इसकी बातां बुरा ना मान्या कर, या बार भराई स्वभाव की सै। ताऊ, रोज जलूस लिकड़े है, अच्छी बात थोड़ी ना न्यू कह्या करें। घर में रोज कलह रहन लाग जा तो टोटे की निशानी हो है। कोई बात ना बेटी, या तेरे तै बड्डी सै, आई गई कर दिया कर इसकी बातां ने, क्यों दिल में लेके बैठ्या करे? ताऊ। और मैं समझा दूंगा इसने, आज पाछे तेरे ताईं किमे ना कहवेगी। मन्नै 10 एक दिन खातर जाण दो फेर। हाँ, न्यू राजी खुशी जा आ बेटी, उसमें कोई दिक्कत कोन्या। पर जो तू या परमानेंट आली बात कह सै ना, या बहुत बड़ी बात सै। आज पाछे ना करिए इसी बात। तेरे तै हो उसा कर लिया कर, कोई जोर जबरदस्ती थोड़े सै। हम रहे काम करणिये, आराम करया कर तू। ठीक है ताऊ, वो थोड़ा किराया खातर पैसे दे देते। हाँ, पैसे दे दूंगा बेटी। अरे शौकी, तू आ ए गया, न्यू कर, तेरी चाची तैयार हो ले, सामान सामान पैक कर ले है, फिर तेरे मामा छोड़ ल्या है, 10 एक दिन रुक के आओगी। जी सा कर रहा था, मन उड़ रहा है। ना चाची, कोना जाणा। क्यों? क्यों कह दी? अरे माँ, तू चली जाएगी, तेरे बिना म्हारा क्यूकर जी लागेगा? घरां चली जाऊं, के दिक्कत है? कोई दिक्कत होगी के? ना ना, वो 10 एक दिन माँ घूम आंदी, फिर तू मेरे गैल चाल। हम के करांगे आड़े? तू मेरे गैल चाल, रह आवांगे। ना, नहीं जाणा, अब अपने घर रहांगे। देख ले बोड़िया, बालक भी नाटे हैं, तेरे बिना तो सारे कुणबे का जी ना लागे, सूना सूना हो जा है यो घर। और बाबू, पर इब तू न्यू क्यां तै कहवै था, अक तेरी चाची ने छोड़ आ? अरे भाई, तेरी चाची न्यू कह रही थी कि मेरा जी कर रहा है गाम जाण का, तो मैं कहा शौकी छोड़ आओगा, ज्यां तै कहवै था। अपणा जी का के करांगे आड़े? तन्नै तो बीच में फांसले तोड़ने, मैं कौन सी उम्र भर खातर जाऊं हूँ, मैं तावली आ लूंगी। अर तेरा जी ना लागे तो लेण खातर आ जाइए। किसी बावली बात करे है। अरे माता, बात इसी है, हम तन्नै जाणे कोना देंदे। देख ले बेटी, सारा कुणबा नाटै सै, फिर कदे चली जाइए कोई बार त्योहार पे, हैं? अरे माँ, जी ए उठ रहा है, तो और किते घूम आवांगे। रहण दे, मेरा किते घूमण नै जी कोनी करता। बस घरां जाण की सोचूं थी, अर इब उसकी भी टाला होगी। या हुई ना सही बात है, पुष्पराज। जा बेटी, कर ले काम। ये तो मस्करी करण में लाग्या रहेगा। चाची लागै सै तेरी। मेरी माँ ही तो है। और माँ बाबू के लिए मजाक नहीं करूंगा। अच्छा। बाबू, मैं क्या करूंगा? वा लाइन टेक है? कौन सी लाइन? खेत में कहीं। हाँ, हाँ, हाँ। सांझ नै टेक आऊंगा। चाची, थम तो गाम जाण की कहो थे अर गए कोनी? ए, जाऊं तो थी, वो तेला सुसरा भी नाट गया। अर फिर न्यू बोल्या म्हारा जी कोन लागे आड़े, या वा है, अर वो छोरा भी नाट गया। फिर ठीक है वे, थम चले जाओगे तो जी भी कोन लागे। अर माँ की आदत का तो थमने बेरा है, वे तो बैठ के बतलाया कोनी करे, थारे सहारे तो जी लागे म्हारा। जब्बे तो जी तो मेरा भी कोन लागे रे तेरे बिना, सारे दिन पक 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 कबूतरी की ढाल बोलती रहवे है। ये बूढ़ा तो कोई ऐसा पावर कोनी है। जब्बे तो के करोगे जाके बता, आड़े के थारा जी कोन लागता? ए, 10 एक दिन खातर जाऊं थी, माँ हांड आऊंगी, थोड़ी और सा मन हो जावे रे। या बात भी ठीक कहो, घर में रह रह के भी उब जावे है। मेरा भी कई दिन तै न्यू जी करया घरां जा आऊं, जाणे ना देता थारा बेटा। उसने या तो क्यां नै जागी, इसका तो आड़े सही जी लाग रहा है। आज अपनी आंख्यां तै सब किमे देख लिया। मैं भी न्यू सोचूं, अक या लुगाई इस घर में बिना बाळक, बिना खसम डट क्यूकर रही है, पर इसने तो आड़ै खसम भी मिल रहा है अर बाळक भी मिल रहे हैं। माँ, सारी हाण क्यूं मेरी चाची के पाछे पड़ी रहा करे? तेरा मुंह ना दुखता के इनतै सुणाते सुणाते? तू इबे बाळक है, बड्डे के बीच में बोलण की जरूरत नहीं है। बोल बाली, जाके अपना काम कर ले। तो इतनी तो सारी सोधी है, के अच्छा के बुरा है, इतनी भी बाळक कोनी मैं। तू जा है के मैं थप्पड़ खा के जागी? ना बेबे, जा, तू काम कर ले। तन्ने सारे बाळक मेरे खिलाफ कर दिए हैं। किसी बात करे, मैं क्यों खिलाफ करूंगी? खिलाफ तो तन्ने खुद कर राखे हैं। सारी हाण तो उनके पाछे पड़ी रहवे है। स्याणी हो रही है, बराबर की है वो। क्यों बताण की मन्ने जरूरत ना है, क्यों करेगी? मेरे खसम पे नजर, मेरे बाळकां पे नजर, अपणे तो बाळक जामण जोगी ना होई, मेरे घर का नाश करण लाग रही है अड़ै। बेबे, मन्ने हमेशा बड्डी भाण मानी है, पर यो लांछन यो ना लगा है। मैं सारी उम्र होगी इस घर में पड़ी हूँ, रंडेपा काटण लाग रही हूँ। इसका मतलब यो थोड़ी ना है अक मैं मेरी भाण के सुहाग खाऊंगी। मैं तेरे पाँव पकड़ूं हूँ। ये नाटक करण की मेरे आगे जरूरत ना है। रंडेपा ना काटती तू, तेरी तो सही मौज हो रही है। बाळकां की जगह बाळक मिल रहे, खसम की जगह खसम मिल रहा है। बस। जाण लाग रहा है तो मेरा जाण लाग रहा है सब कुछ। मैं तेरे सर की कसम खा के बोलूं, चल मेरे माँ बाप की कसम, मेरे एक भाई है उसकी कसम, मैंने इसा कुछ भी कोनी करया। मैं तो हमेशा खातर जाण की कहूँ थी, अक ताऊ जी मन्ने आड़े तै जाण दो, मैं म्हारे घरां चली जाऊंगी, किराया भाड़ा मांगू थी। ये वो नाट गए, तो उसमें मेरा के कसूर है? इसी इसी लुगाई ना मन्ने नरी झूठी कसम खाती देखी है। अर रही बात उसकी, वो क्यों जाण देगा? उसने तो सही मजा आ रहा है, हैं? छोटे भाई की बहू मिलगी, उसके तो मौज हो रही है, अर बाळकां ने दूसरी माँ मिलगी। मेरी किसने के जरूरत है इस घर में? मन्ने मार दो तुम सारे मिलके। ना बेबे, अच्छा चल, तू मन्ने नू बता दे कि मन्ने नू यकीन होगा, मैं वो काम करने खातर तैयार हूँ। बाकी मेरे ऊपर इसे इसे इल्जाम ना धरे। तू तो मनीता चाहवे न्यू है अक वे तन्ने जाण तै रोके, ना तो उनती बता के क्यों जा है? बिना बुझे भी जा सके है, हैं? वो इस घर का मुखिया है, बड्डा है, अर इस घर तै कोई भी घर तै जाओगा या लिकड़ेगा, आओगा, तो कम से कम उसकी बुझण का हक तो है। इतने बड्डे छोटे की शर्म होती ना, मेरे पे बूझे रे, जेठ पे जाके ना बूझे रे। क्यों? तन्ने तो बेरा था अक जेठ रोक लेगा अपने आप, के जरूरत है फिर जाण की तन्ने? ठीक है बेबे, मेरे तै गलती होगी। आज पाछे मैं चार दीवारी तै बाहर कोनी लिकड़ूं, इस कमरे तै बाहर कोनी लिकड़ूं। इस बात का तो मन्ने बेरा ए है, तू ना जा आड़े तै, एक आधे ने और ना खा लेगी ना, इतने तू ना डगे। मेरे देवर ने तो खागी, इब इनमें तो तैयारी है, जब तो अपने बोफे में ले रही है, बाळकां ने भी, बाळकां के बाबू ने भी। सही बात है, और किसे स्याणा माणस ने कही है, अक लुगाई लुगाई की दुश्मन होवे है, वा कदे उसकी दुख तकलीफ नहीं समझ सकती। एक जणी खुश होगी और दूसरी दुखी होगी, तो उसने और दुखी करके घणा स्वाद लेवे है। और परिवार जब गैल लाग ले है, तो फिर बाहर के तो लागेंगे ना। अर मन्ने कोनी बेरा था, मेरे रहण तै इतनी तकलीफ होवे है। मन्ने इस घर की हमेशा भलाई चाही है, कदे भी बुरा कोनी सोच्या। मैं तो दुश्मन दिखूंगी तन्ने, क्यों? थारे बीच में दीवार जो बण रही हूँ। इसी इस घर की भलाई सोचे ना, तो दिन लिकड़न तै पहले इस घर में तै लिकड़ जा तू। तन्ने तो कह दी लिकड़ जा, पर मन्ने तो बता दे, मैं जाऊंगी कड़े? है ही कौन मेरा थारे सिवा? Our new घर तै लिकड़ गई चुपचाप, तो मन्ने बेरा है, या दुनिया ताना तै ताना मारा करेगी। कोई कहेगा भाजगी, कोई कहेगा खसम बिना कोनी सरया होगा, कोई कर लिया होगा यार। तम एक बार कम तै कम इस बारे में तो सोचो। मेरे लेखे चाहे कुएं में पड़, इब या भी तन्ने मैं बताऊंगी, अर कित जाणा है कित नी। अर रही लोगां की बात, किमे कहेंगे तो वो म्हारा काम है, हमने के जवाब देणा है। ठीक है बेबे, थारी या मर्जी है तो या ही सही। अर जा ना, तो बोल बाली लिकड़ जाइए, कदे भी आंसुआं ने लेके अपने जेठ धोरे जावे अर के उन बाळकां धोरे जावे, उन धोरे जाण की जरूरत नी है। हे भगवान, इसा के जुल्म कर दिया मन्नै, कर के दिया? एक खसम मर गया, बालक कोन दिए, तो के लुगाई की कदर घट जाए के? लुगाई पैदा ही न्यू करी जा है के बालक जाम दिए, घर बसा दिए। ले, यो पोलियां आला काम तो होया एक ओड़ नै। इब ये सूखे पाछे कड़बी कटवा के जाडे जाडे डांगर चर लेंगे, न्याल हो जाएंगे। कई दिन तक। स्याणा, इतने पूली एकले नै ला दी। तो? वा महाराणी के करेगी? उस पे भी करवा लिया करो, किमे काम है। अरे उसने घर में थोड़े काम रहे हैं के? यो काम बता मर्द माणसां का, मन्नै कर दिया, एक ओड़ नै होया, तो इसमें लुगाई करती अच्छी लागेगी पुलियां का काम? घर में के काम है? बहू भी लागी रहे है, मैं भी कर ल्यूँ हूँ, अर फेर वा करे है सारा काम। तम तो सब किमे उस्से के ऊपर सौंप दो हो, अक वा करे है सब कुछ। अरे मैं न्यू थोड़े कहूँ हूँ कि वा ए करे सब कुछ है, सारे करो हो। ये मैं ठाली था तो मन्नै यो पोलियां आला काम एक ओड़ नै कर दिया। बाकी तेरै दिक्कत के सै, वा बताओ न तू। मेरे के दिक्कत हो थी? मेरे तो कोई दिक्कत कोनी। फेर न्यू है, उसने बाहर भीतर का काम बताओगे जब तो का और सामान होगा। कितने एक दिन घर में घुसड़ी रहेगी वा? अर हम के करांगे फेर? हम टांग मारते हांडां हैं गालां में। हाँ, तो खेत क्यार का काम तम कर लिया करो, ये तो घेर में तै लाणी थी ये। अरे यो खेतां में तै आया सै, यो पुलियां आला काम। अरे के मन्नै पहाड़ टूट्या, मन्नै लगा दी तो। तू तो इसी कर रही है, जणो तो बेरा कोनी मन्नै के कर दिया। मैं तो कुछ ना कर रही, पर तम इसा काम कर रहे हो, अक जणो उस्से का खसम मरया है धरती पे, और के किसे के खसम मरे हैं? तू उसने देख देख के क्यों जलया करे इतनी? मेरे तो या समझ में ना आ रही, वा तेरा के ले रही है? अर वा तमने इसा के दे रही है जो तम इतने राजी बोलो हो उसने? अरे मैं तो तन्ने भी इसाए बोलूँ हूँ और उसने भी इसाए बोलूँ हूँ, मैं तो कदे भेदभाव करया ना भाई। इसे तो ना बोलते, मैं भी देखण लाग रही हूँ, पागल ना हूँ मैं। जिस ढाल तै तू बात करे है ना, उस हिसाब तै तो मन्नै पागल लागे है। या ए तो बात है, एक बांझ लुगाई नै अर एक विधवा लुगाई नै इसा जादू कर दिया, अक मैं पागल दिखण लागी सारयां नै। कर दिया जादू, और करेगी, तेरे पे हो ना हो कर लिए। या जबान नै चलाई ना टेकती, मन में वो बोले जा है, किमे सोचत सै कोन्या। मैं सब कुछ सोचूं हूँ और सब कुछ देखूं भी हूँ। तो कदे तम न्यू सोचते हो, अक मन्नै कुछ ना दिखता। ठीक सै, तन्नै सब किमे दिखै है, घरां नै हो ले। मैं तो चली जांगी, मन्नै घरां घाल देगा तो के ये बात दब जाएंगी? ये बात दब्या नहीं करती। सारी हाण उल्टी दिमाग में चाले जा सै, बेरा ना के सोचे है, के ना सोचे। आपके आदमी के बारे में, बालकां के बारे में न्यू नहीं बढ़िया सोच राखे। बेचैन सी सांसें मेरी। बेचैन सी सांसें मेरी, पलकें भी हैं हाँ भरी भरी, इन आँखों में नींदें कहाँ, बस तेरी ही दास्तां। अरे, या किरसन का बुढ़िया यार, रस्सा टांगे क्यों खड़ी है भाई? अरे बुढ़िया, यो के करण लाग रही बेटा तू? ताऊ, मन्नै मरे जाण दे, मेरे धोरै और कोई रास्ता कोनी। जब मैं जिंदा रही तो मेरे घर आले परेशान, तो इसतै बढ़िया तो मैं फांसी खा लूंगी। गए घरां के बालक करया करें यो काम। ले, मैं किरसन धोरै फोन मिलाऊं हूँ। ना ताऊ, उन्हें मत बताओ ताऊ, उनका बहुत दुख होगा। तड़के बेटा नू कहेंगे कि तै देख रहा था भाई, म्हारे घरां तो फोन कर दे। हाँ। मैं हाथ जोड़ूं ताऊ। अरे भाई किरसन। हाँ भाई परवीन। एक बार खेत में आ जा भाई, या बोड़िया फांसी खा थी, मन्नै बचा राखी इब्बे तो। हाँ? अच्छा रे। अरे शौकी, राज, अरे भाजियो। मैं न्यू कहूं ताऊ, मन्नै मर जाण दो, मेरा जीण का कोई फायदा कोनी। हाय बेटा, ये के करण लाग रही थी तू यो? म्हारे बारे में बिल्कुल भी कोनी सोचा तन्नै। किरसन, फांसी तो घाल ली थी भाई, मैं ना आऊं तो मर जावै इब ताईं। तो मैं के करदी ताऊ, मेरे धोरै कोई रास्ता कोनी। ये रास्ते तो बेटा घणे थे इब्बे, सारे रास्ते थोड़े बंद होए थे। के थे ताऊ मेरे धोरै रास्ते, मन्नै न्यू तो बता दो। लुगाई भूखी रह सकै है, सब कुछ झेल सकै है, गरीबी अमीरी, पर अपने दामन पर दाग वो नहीं झेल सकती। माँ। मैं इसने बड्डी भाण मान्या करती, पर मेरे ऊपर लांछन लगा दिया। अर वो भी इसा जो मैं अपने मुंह तै कह भी ना सकती। मेरे धोरै मरण तै कोई रास्ता नहीं। जीण तो मन्नै या नहीं देंदी अर मरण थाम नहीं देंदे। और भी किमे कमी रह रही है के? हाँ? अरे माँ, तन्नै इतना बड़ा कदम ठाण तै पहलां म्हारे कान कदे भी नहीं देख्या। मैं के करूं बेटा, मेरे चारों रास्ते पाणी के भरे हैं, किते ओड़ जगह कोनी। जब इंसान के धोरै कोई रास्ता ही ना बचदा, तो वो तो मरेगा ना। तो मरणा किस बात का हल है? बेटा, आज तो यो कदम ठा लिया है, आज तो इसा सोच लिया है, आज पाछै भूल के भी इसी सोच ना राखिए। ताऊ, मैं तो कूणियां तै के हाथ जोड़ूं, और मेरे बस का कोनी। लांछन लगाए हैं कि तेरा मेरा गलत रिश्ता है। तू इब तो राजी होगी होगी, इब तो तेरे दिल में शांति मिल गई होगी, हाँ? अक और बर्बाद करेगी इस घर नै? छणा, मैं तो घर की भलाई के खातर करूँ थी जो। अच्छा? वाह माँ, या तन्नै खूब भलाई सोची। किसे की जान लेके के भलाई कमाणा चाहवै थी तू? तू माँ कुहाण के लायक कोनी। आज तेरे कारण एक जिंदगी उजड़ जाती। न्यू कर बाबू, इस फांसी के फंदे के ऊपर मेरी माँ नै टांग, जब बेरा पाटैगा। इसी बात करण लाग रहे हो तुम, पागल हो रहे हो के? बेटी, इस ताईं सबक सिखावण का यो रास्ता है। आराम तै इसकै बात समझ में ना आवै। घाल यो फंदा, जब बेरा पाटै के तकलीफ हो है। घाल ले। ताऊ जी, इसा काम ना करो, मैं कोन चाहती मेरी वजह तै इस घर में और कलेश हो। बहुत घणा हो लिया, मर तो सकी कोन तो किते और चाल जांगी। किसी बात करै माँ, तन्नै कित नहीं जाणा। अरे देख लिया माँ, यो है बड़प्पन, ये सिखा दिया हमने। अरे बेबे। म्हारे कान भरे है, तू न्यू कह दे ना, म्हारे कान भरे है, ये संस्कार दिए हैं इन्हें मरती। अर तेरै जै न्यू दिक्कत हो अक या सारी जमीन आपके धोरै राख रही है या लेके जा रही है, मन्नै तो मेरे दोनों बालकां के नाम करवा राख्या सब कुछ। सुण लिया अपणे कानां तै? अरे इतना बड़ा त्याग करण लाग रही है अर तेरे मन में इतना पाप भरया इसके प्रति। शर्म आणी चाहिए तन्नै अपणे आप पे। शाणा, मन्नै माफ कर दे। मेरे तै माफी ना मांगै, माफी इस तै मांग जिस पै तन्नै इतने अत्याचार करे हैं, जो तन्नै इतनी सताई सै। अर भाई परवीन, तेरा बहुत बहुत धन्यवाद रै, जै तू आज टेम पर ना होता तो या बोड़िया आज इस दुनिया में नहीं रहती रै। मनीता बेबे, मन्नै माफ कर दे। तू मेरी छोटी भाण बरगी है अर मन्नै तेरे पे इतने अत्याचार करे, मन्नै माफ कर दे बेबे। ना बेबे, बड्डी है अर बड्डी छोटे तै माफी मांगदे अच्छे कोन लागदे। पर हाँ, एक शर्त पे माफ करूंगी, मन्नै कदे दोबारा फेर नहीं धमकाओगी? अरे माँ, हमने भी कुछ ना चाहिए, ये जमीन जायदाद कुछ भी ना चाहिए, हमने सिर्फ तू चाहिए है। अर तन्नै मेरी कसम है, आज के बाद इसे विचार नहीं ल्याओगे अपने दिमाग में। चिंता ना करो, मैं तमने दोनों ने छोड़ के किते भी कोन जाऊं। चलो इब। खुशियों की सौगात देखो आ गई, हाय, खुशियों की सौगात देखो आ गई।